नेपाल के काठमांडू में रहल शक्तिपीठ सब, जैसे कि हम बहुत सारा धर्म के किताब सब में पढ़ले बानी सन कि सती देवी के पिता दक्ष प्रजापति जब यज्ञ कैले रहलन और सती देवी के आ शंकर भगवान के ना बोलैले रहलन, तो ई बात जाके नारद मुनि सती देवी के बता देलन। ओकरा बाद में सती देवी खिसिया के दक्ष प्रजापति के यज्ञ में गईली, मगर वहाँ दक्ष प्रजापति शंकर भगवान के बहुत ही ज्यादा अनादर कैलन और बहुत ही ज्यादा गलत गलत बात बोलन। उ बात उ ना सह के दक्ष प्रजापति के जवन यज्ञशाला रहे ओमे उ जिंदे जाके अपने आप के अग्नि के समाधि ले लेली। ओकरा बाद में शंकर भगवान सती देवी के वियोग में आके सती देवी के मृत शरीर के लेके पूरा ब्रह्मांड के परिक्रमा करे लगलन। ई सबसे सृष्टि के संतुलन बिगड़े लागल, तो विष्णु भगवान माछी के उत्पत्ति कैलन ताकि सती देवी के जवन मृत शरीर रहे उ माछी सड़ा के ठाव ठाव में काट के और गिरा दी कह के। तो उहे जो जहाँ जहाँ सती देवी के मृत शरीर के पाट गिरल उ ठाव में शक्तिपीठ के उत्पत्ति भइल, जेमे 51 शक्तिपीठ के उत्पत्ति भइल, जौन मध्य सबसे ज्यादा शक्तिपीठ भारत में अवस्थित बा और कुछ शक्तिपीठ नेपाल, पाकिस्तान, भूटान और तिब्बत में बा। ओही में से एगो शक्तिपीठ है गुजेश्वरी देवी के मंदिर, जौन की काठमांडू में बागमती के दक्षिण किनार में अवस्थित बाटे। मान्यता बाटे कि यहाँ सती देवी के ठेहुना गिरा रहे तब यहाँ ई शक्तिपीठ के उत्पत्ति भइल। और मान्यता बाटे कि जब शंकर भगवान मृग के रूप लेके और केनहू घूमे चल गए रहलन, तो राक्षस लोग के डर से भगवान ब्रह्मा विष्णु सब शंकर भगवान के खोजे निकलल। लोग खोजते खोजते जब ना शंकर भगवान मिललन तो ब्रह्मा जी अपन ध्यान लगा के देखलन, तो उनका पता चलल कि बागमती के किनार ओरी शंकर भगवान बाड़न। तो वहाँ अइला के बाद में एगो छोट बच्ची के रूप में पार्वती जी वहाँ खेलत रहली। तब उ बच्ची से जाके उ लोग पूछलक लोग कि अपने शंकर भगवान के देखनी है, तो उहे पार्वती जी बतैली कि बागमती के दक्षिण किनार में शंकर भगवान बाड़न कह के, और पार्वती जी अंतर्ध्यान हो गईली। वही से उ स्थान के गुप्तेश्वरी के नाम से भी जानल जाला। बाद में एकर नाम परिवर्तन होके गुजेश्वरी देवी भइल। ई ठाव के पता लागल जब लिच्छवी काल के राजा शंकर देव एगो तांत्रिक जेकर नाम नरसिंह ठाकुर रहे, उ तांत्रिक से मिलके और तंत्र विद्या के माध्यम से ई ठाव के पता लागल और उहे राजा यहाँ पहला मंदिर के निर्माण कैलन। ई मंदिर में कहियो ना सूखे वाला एगो पानी के कुंड बाटे और ई मंदिर के निर्माण भूटानी प्यागुड़ा शैली में भइल बा। ई मंदिर हिंदू धर्म और बुद्ध धर्म के बहुत बड़ा आस्था के केंद्र है। हिंदू धर्म के लोग यहाँ काली दुर्गा भगवती के रूप में पूजा करेला लोग, वैसे ही बौद्ध धर्म के लोग हेन वज्र नई आत्मा के रूप में पूजा करेला लोग। ई मंदिर के निर्माण अपने लोगन देख सकतानी चारों दिशा से कमल के फूल के आकार में बनल बा। वैसे तो काठमांडू उपत्यका में बहुत सारा देवी के मंदिर बा, जेमे से प्रसिद्ध मंदिर बसला काली, महाकाली, दक्षिण काली और गुजेश्वरी देवी के मंदिर है। और पशुपति क्षेत्र में 9 गो देवी के मंदिर बा, जेमे से गुजेश्वरी, ब्रजेश्वरी, कुटेश्वरी, झमकेश्वरी, भुवनेश्वरी, मंगलेश्वरी, ओश्चलेश्वरी, राजराजेश्वरी, जय बागेश्वरी कह के प्रसिद्ध मंदिर सब बाटे। वैसे ही गुजेश्वरी मंदिर के बहुत ज्यादा महत्व बा और यहाँ के गर्भगृह के फोटो खींचे के ना मिलेला और यहाँ के पूजा जौन भी होखेला जौन तांत्रिक विधि से होखेला। और दशहरा के महीना में बहुत भव्य शोभा यात्रा भी निकालल जाला यहाँ, वही से ई मंदिर के बहुत ही ज्यादा महत्व बाटे।
इतना कहते हुए हम अपन शब्द के यही जन विराम देवे जा रहल बानी और आगे भी ऐसन के मठ मंदिर पुरातात्विक संपदा के बारे में बहुत सारा वीडियो हम लेके आएम। वही ला अपने लोगन अगर हमार चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब वाला बटन दबा दी आ घंटी वाला बटन